आप सबके प्यार पावे रोज रुआ सब हमरा के देखत नहीं जा केहू हमरा के हाफ पैंट पे देखत होई केहू सिंडो गंजी पे देखत होई तो जिला हमार घर और जिला के लइका मानी रुआ सब प्यार के सींचत नहीं तो हमरा कोनो भूमिका नहीं के बनावे के अपन गीत गौनई से रुआ सब के दिल में जगह बनावे के हाफ नोट बढ़ा देना लोकगीत तो तना हो गइल बाटे लोकगीत ना चली लोकगीत चलो लोकगीत ना बाबा के दरबार में आइल बनी जा जब हमनी के पास सोशन कुल भजन बोल ले मजा देवे वाला तका झूठो के सुन वाला होई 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 लेकिन आई एगो मिजाज के भजन बोरा बोरा आई आई भजन पना छोई भारती जी आई दोनों कलाकार के जोड़ा बा महाराज आई सुटी जी आई हमार भाई राहुल तिवारी जी हमार गार्जियन बड़ भैया दादरा म्यूजिक कंपनी के मालिक डब्लू भैया फर्जी सब के मनु भैया फर्जी किशन भैया सब के स्वागत फर्जी का हाल बा रुआ सब यहाँ सब किसी ना तो नहीं जानो हां स्टेशन पर पोस्टर लगा रहा है हां लगा रहा है एगो हमने के कमल बास चाचा हां हम चाहते हैं कि जल्दी जल्दी अपन प्रस्तुति हटा के अपना आदरणीय चंदन यादव भैया के हमने के घर के बानी जाए ये जरूरी रहे हमने के बहुत कुछ नहीं के गावे के बड़ भाई के सुनने जाओ हमने के खुश बनी जा कहां से कि जिला के कार्यक्रम हो और किशन भैया सनी किशन तो एगो नाम है जब किशन कांत जी का आयोजन बात माने के बाकी सनी के आयोजन बाटे तो कम समय में ना तो कहूं गाना कि हमने के 20 मिनट तक ले खींच सके नहीं जा बतिया के काव्या जी देखो कमल बास चाचा के बड़ी प्यारा कौन धुन गाइला वहां के हल्का से धुनमा खाली मारत तारा खातिर कैसे हो अरे की अमरी से बोरी के सुभाष मोय आवेला भाई हमरा का गाइली जा हमने के लेकिन दरबार बा ये दरबार की मर्यादा के समझे के बा हमने के अरे की अमरी से बोरी के अरे की प्यारी दे दा बस ये टोपी दो इहे हमार पूछी गुटिया कहानी के लई लई बाल पड़ता अई देखी हमरा टूना बाबा बहनी भाई बाबा के रिश्तेदार निवानी भैया के बार बार प्रणाम आशीर्वाद के कामना रही ए धुन के सहारे एक जना के पति देव घर गइल बने कोरोना में 3-4 साल भारती जी लोग देवघर के यात्रा ना करत रहे पिछला 2-3 साल से लोग यात्रा करत लेकिन एक जानी के मरद अब की 2024 में यात्रा करे गइल बने बाबा के सफर के पर के जाए के बा और बाबा से अपना परिवार खातिर बड़ी अच्छा अच्छा कामना करे के बा प्रार्थना करे के बा लखन लाल जी स्वीटी जी ओरिजिनल आधार कार्ड हाँ। वाला आधार कहते के राजा जी रउआ देव घर जाता नहीं सावन के महीना है ते राजा जी सुनने वाली कि सावन के महीना में मेहरारू हरियर हरियर चूड़ी पहनेली स हरियर हरियर साड़ी पहनेली स हे राजा जी राउर मेहरी की है फरमाइश बा का हो कि हाथ में के हरियर चूड़ी लेके आईती साइड हम पहनती और रुआ के देखती राजा जी देखिए संजीत वस्त्रालय बासी रोड भैया की ओर से पुरस्कार मिलल बा औरत का कहती है अपने राजा जी के राजा जी देवघर में बाटे अरे बेटी पत्तल के लूर लक्षण सिखा यही से कोनो रखी हाँ यही रहो औरत कहती है अरे की जाते पानी देव घर पिया अरे की बहुते सपारी जात वाली देवघर पिया बहुते सफर के
7-8 साल के गैप के बाद अब की देवघर जाता नहीं है राजा जी। ये मोर बलम अरे की जाते बानी देवघर पिया अरे की बहुते सपाल के तका का मारती औरतिया का हो कि ले आई हचूड़ी पिया अरे कि ले आई हचूड़ी राजा का अरे की हरियर कलर ले आई हचूड़ी पिया हरियर कलर जाके बांध देव घर पिया बहुत सपार के जाके बांध देव घर पिया बहुत सपार के तकाए राजा जी का तल ले आई हचूड़ी पिया दिल ले आई हचूड़ी राजा हरियर कलर आई हचूड़ी पिया हरियर कलर भोले बाबा के भोले बाबा के भोले बाबा के भोले बाबा पूरा भोजपुरी के 1 नंबर जेकरा के श्रेणी दियाला हां ऊ नृत्यांगना हमार भारती जी है और मंच पे जे खड़ा बा हां उ सनी पाड़े ना सनिया हो सनी पाड़े 6-7 साल पहले रहने अब सार्वजनिक संपत्ति हो गई बनी ई लोग के लड़का हो गई बनी भाई हो गई बनी भतीजा हो गई बनी और अपना लोग के हक से लोग सनिया बोलेला और सनिया जीत हलचल के शिष्य हो वहां के मुर्गी मराइला कैसे तो मुर्गी मार के दिखावे पड़े सीटी जी ले ले आई हथौड़ी मुर्गी के भाव एकदम मिजाज में मुर्गी मार के दिखाओ हाथ पर साथी तो देखा रहे हैं भारती जी लेकिन एक बार भोजपुरी के सबसे पुराने नृत्यांगना रौरा मारी की हमने के मिजाज खुश हो जाए ओकरा बाद हम हो मारो हम मार के वो सबके गिराई गिरा के वो सबके दिखाई हाथ पर साथी आज की हाथ पर साथी राजा जी बाबा भोलेनाथ के आज की शोभा अरे रुकी आज की शोभा बढ़ाइए राजा जी गोदे गोदे हंस के अरे की गोदे गोदे हंस के
बात ना भूलई हो पिया हर के अपना में हाथ के बात ना भूलई हो पिया अपना में हाथ के सबके बात भुला जी हो हाँ लेकिन हई फरमाइश राउर बहिन के ना है राजा जी नारायण महारानी के हो ई फरमाइश सुप्रीम कोर्ट के हो मेहरारू माने सुप्रीम कोर्ट नहीं चाचा हमनी के हाल ही में दिल्ली गई रही हजार हो जा 500 करोड़ के मालिक एगो बड़ भाई हमार गौरव गिरी भैया परमेश्वर गिरी के देखने के धान जात नहीं जा कौन यात्रा में भौजी के फोन आके 60 किलोमीटर से भैया गाड़ी मोड़ दिल बड़न हमनी के जानते हैं कभी यात्रा में बनी जा तले घरे पहुंच गई हमनी के जानते हैं कि यात्रा में बनी जा यही सब मेहरारू के बात माने के पड़ी मजबूरी बा कि बात जन भूलई हो पिया अरे कि अपना में हो आओ अरे कि ले आई हा चूड़ी पिया अरे कि ले आई हा चूड़ी राजा हरियर कलर आई हा चूड़ी पिया हरियर भाई आलोक भाई आलोक अतुल भाई हमारे भाई सब कलाकार के सपोर्ट करेला भाई के बार-बार स्वागत अभिनंदन रही औरत का हाथ के गिरी बाबा कि जहिया से सावन का महीना चढ़ा देखो तन की गोती ननद दियाली सब कोई हरियर हरियर पहिन के झमकावत है राजा जी हमार साथ कहिया कि कितने दिनों के बाद है सजना जतने आवे अब हमारा सोनी भैया के नंबर बा जतने आवे हमरा नाचे ना आवे लेकिन अपना भाई के खातिर ताली बाजी नु ठीक लागत कि नहीं खेल आओ हमार मुर्गी देखो हे भारती जी जहिया से चढ़ल आज की जहिया से चढ़ल बाटे सावन महीना फ्लोरिया के प्रधान जी की ओर से बहुत बहुत रुपया के पुरस्कार
बेटा और हमारा प्रवीण चौबे भैया की ओर से सैकड़ों रुपए का पुरस्कार मिल गया। जहिया से राजा जी जहिया से चढ़ल बाटे राजा जी सवनवा आज की तहिए से पहिरे यही मेरे मारे नहीं एक से लेकिन आज की जहिया मनोज मित्र प्रधान घगरौली यानी किशन भैया के गाँव भैया के बार बार प्रणाम बा। आज की जहिया राजा जी आज की जहिया से चढ़ल बाटे राजा जी आज की तहिए से कि रही गई बानी पिया आज की बहुते सिहारी के रही गई बानी पिया बहुते सिहारी कि रही गई बानी पिया हर की बहुते सिहारी का तले ले आई हाथ फुलवरिया के प्रधान आदरणीय प्रकाश सिंह जी की ओर से पुरस्कार मिला।